संक्रार में अगवा थियल प्रिया कुमारी की बाजियाबी लाइ कराची में धरणो जारी है। प्रिया कुमारी के पी मां सियासी समाजी अगवाणन सिविल सोसाइटी और शहरन तरफा 3 तलवार से धरणो जारी है। जूनियर जुल्फकार अली भुट्टो, ख्यालदास कोहिस्तानी, महेश कुमार, एजाज सामटियो, जसकम अगवान, न्यास खलानी, सहनी पारस, लियाकत जलबानी और शहरन वॾे अंग में धरणे में शिरकत कई। प्रिया कुमारी जा मर्द चवणा है तो कदें बुधायो वने थो तो प्रिया चोलिस्तान में है तो कदें वरी बे पासे जा दिलासा दिना पिया वञनि। संदन चवण हो तो हाणे सबर न थींदो, संदन कंहिं सां दुश्मनी न है, बस इहो बुधायो वने तो प्रिया के कदें आज़ाद करायो वेंदो। कराची के क्लिफ्टन वाले इलाके में रोहिड़ी के संक्रार वाले इलाके में अगवा थियल मासूम नीगरी प्रिया कुमारी की बाजियाबी लाइ सियासी और समाजी धुरिन पारां एहतजाज किया पियो। वीडियो लिंक ते मौजूद है शहजाद जलबानी। कराची के 3 तलवार चौक ते प्रिया कुमारी की बाजियाबी लाइ जेको धरणो हयो वियो आहे शाम 5:30 बजे खां हिते 3 तलवार चौक ते धरणो हयो वियो। हिते जेके सियासी समाजी अगवान वॾी तादाद में हिते जेके उहे शरीक थिया आहिनि। सॼी सिंध जा माण्हू इन धरणे में शरीक आहिनि। हिन वक़्तु हीउ धरणो जारी हुयो। उन खां पोइ धरणे में इहो मुतालबो कयो वियो त हिते इंतज़ामिया पारां को जेको सीनियर वज़ीर या उन खां अलावा असांखे कोई यकीन नथो ॾियारो वञे ऐं तो असां रोड ब्लॉक कंदासीं ऐं अधु कलाक जो उन्हनि टाइम जो ऐलान कयो। उन खां पोइ उहो अधु कलाक गुज़रण खां पोइ जेके रोड आहिनि जेके सदर ॾांहुं वेंदड़ रोड आहे ऐं डिफेंस ॾांहुं वेंदड़ जेको रोड आहे उहो हिते ब्लॉक करे धरणो हयो वियो। असांजो कैमरामैन तव्हांखे ॾेखारे रहियो आहे त हिते धरणो हणी माण्हू वेठल आहिनि। रोड जे ॿिन्ही पासे इहा ई सूरत हाल आहे जेका हिन पासे आहे। हीउ जेको सदर ॾांहुं रोड वञी रहियो आहे इहा हिन जी सूरत हाल आहे। होॾा तव्हां ॾिसी सघो था त असांजो कैमरामैन तव्हांखे ॾेखारे सघे थो त जेको धरणे जे करे हिते समय गाॾियूं जेके आहिनि उहे बीह रहियूं आहिनि। 3 तलवार चौक आहे जेको हिते समय गाॾियूं हिते ट्रैफिक में फासी पियूं आहिनि। हिते धरणो जारी आहे हिन वक़्तु ऐं वाज़े रहे त धरणे जो जेको हिकिड़ो ई मुतालबो हुयो अगवाननि पारां त प्रिया खे बाज़ियाब कयो वञे ऐं जवाबदार अगवाननि खे गिरफ़्तार करे सज़ा ॾिनी वञे। ऐं प्रिया कुमारी जी ऐं वालदा पारां पाण इहो ख़िताब कंदे चयो वियो त जेको मूंखे प्रिया खपे हाणे ॾींहुं न पर मूंखे कलाकनि जो टाइम ॾिनो वञे त केतिरे कलाकनि में मुंहिंजी धीअ खे मूं वटि पहुचायो वेंदो। जी सिंध के मुख्तलिफ़ शहरन में संग्रार में अगवा थियल नीगरी प्रिया कुमारी बाजियाबी लाइ एहतजाजी मुज़ाहिरो करे बुख हड़ताल कई पई। लाड़काने में हरीश लाल, राजकुमार, उमेश कुमार ऐं ॿियनि जी अगवाणी में मुज़ाहिरो करे धरणो खयो पियो। नसीराबाद में संग्रार में अगवा थियल नीगरी प्रिया कुमारी बाजियाबी लाइ बुख हड़ताल कई पई। कश्मीर में प्रिया कुमारी की बाजियाबी लाइ एहतजाजी मुज़ाहिरो करे अपील कई वई। एहतजाज कंदड़नि चयो आहे त 4 साल गुज़री वञण बावजूद सिंध पुलिस ऐं ॿियनि इदारनि पारां हिन वक़्त ताईं अगवा कयल मासूम न्याणी प्रिया कुमारी खे बाज़ियाब न कराइण हिकु सवाल या निशान आहे ऐं नाअहली आहे जंहिंजी जेतिरी मज़म्मत कजे उहा घटि आहे। हिननि मुतालबो कयो त नीगरी खे बाज़ियाब कराए सदन वारसनि मां बेचैनी ख़त्म कई वञे। जुडिशल कमीशन जस्टिस रिटायर्ड तारिक मसूद ऐं जस्टिस रिटायर्ड मज़हर आलम के इडहाक जज तौर मुक़रर करण की मंजूरी ॾेई छॾी। चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जी सदारत हेठि जुडिशल कमीशन जो इजलास थियो जंहिंमें 1 साल लाइ इडहाक जज मुक़रर करण की मंजूरी ॾिनी पई। ज़रियनि जो चवणु आहे त ॿिन्ही इडहाक जजनि जे नालनि जी जस्टिस मुनीब अख्तर मुखालफ़त कई। ज़रियनि मूजिब जस्टिस मंसूर अली शाह ऐं जस्टिस याहिया आफ़रीदी जस्टिस रिटायर्ड मज़हर आलम मियां खील जे नाले जी मुखालफ़त कई। 2 जजनि राय ॾिनी त जस्टिस रिटायर्ड मज़हर आलम मियां खेल इडहाक जज थियण खां इनकार कयो आहे। ज़रियनि जो चवणु आहे त जस्टिस मुनीब अख्तर खां सवाइ कमीशन जे समूरनि मेंबरनि जस्टिस रिटायर्ड तारिक मसूद जे नाले ते इत्तफ़ाक़ कयो आहे। इलेक्शन कमीशन सुप्रीम कोर्ट जे मख़सूस सीटुनि जे फ़ैसिले ते अमल दरामद जो फ़ैसिलो करे वरितो आहे। इलेक्शन कमीशन जो सुप्रीम कोर्ट जे हुकम ते अमल दरामद बाबति कल्ह ऐं अॼु इजलास थियो। तफ़सील हिन रिपोर्ट में। ख़ुसूसी सीटुनि जे हवाले सां सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले ते अमल दरामद करण जो फ़ैसिलो करे वरितो आहे। इलेक्शन कमीशन तरफ़ां जारी बयान मूजिब सुप्रीम कोर्ट जे हुकुम ते अमल दरामद बाबति इलेक्शन कमीशन जो काल ऐं अॼु इजलास थियो। इजलास में इलेक्शन कमीशन सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले ते अमल दरामद जो फ़ैसिलो कयो आहे। इलेक्शन कमीशन जी कानूनी टीम खे हिदायतूं जारी कयूं वियूं आहिनि जॾहिं त फ़ैसिले जे हवाले सां अमल दरामद जे हवाले सां कंहिं क़िस्म जी ॾुखियाई पेश अचण ते तुर्त ई वधीक हिदायतुनि लाइ सुप्रीम कोर्ट सां राब्तो कयो वञे।
इलेक्शन कमीशन एक सियासी जमायत तरफां चीफ इलेक्शन कमिश्नर ऐं इलेक्शन कमीशन जे मेंबरनि ते मुसलसिल तनक़ीद जी मुज़म्मत कंदे तनक़ीद खे रद्द करे छॾियो। इलेक्शन कमीशन जो चवणु आहे त इलेक्शन कमीशन खां इस्तीफ़ा जो मुतालबो बेबुनियाद आहे। इलेक्शन कमीशन कंहिं बि क़िस्म जे दबाव खे नज़र में रखंदे आइन ऐं कानून मूजिबि कमु कंदी रहंदी। बयान में वधीक चयो आहे त इलेक्शन कमीशन कंहिं बि फ़ैसिले जी ग़लति तशरीह न कई आहे। इलेक्शन कमीशन पीटीआई जे इंट्रा पार्टी इलेक्शन खे सही करार न ॾिनो, जंहिं ख़िलाफ़ पीटीआई मुख़्तलिफ़ फोरमनि ते वई पर फ़ैसिलो बरक़रार रहियो। पीटीआई जे इंट्रा पार्टी इलेक्शन सही न हुई, जंहिं सबबि इलेक्शन एक्ट जे सेक्शन 215 तहत भेट जो निशान वापसि वरितो वियो। उन करे इलेक्शन कमीशन ते इल्ज़ाम इंतिहाई नामुनासिब आहिनि। इलेक्शन कमीशन मूजिबि पीटीआई जा मेंबर करार ॾिनल 39 मेंबर पंहिंजे नामज़दगी कागज़नि में पीटीआई सां वाबस्तगी ज़ाहिर कई हुई, जॾहिं त कंहिं बि पार्टी जो उमेदवार थियण लाइ पार्टी टिकेटूं ऐं डिक्लेरेशन जमो कराइण ज़रूरी घुर्बल आहिनि, जेकी उन्हनि उमेदवारनि तरफ़ां पेश न कया विया। उन करे रिटर्निंग ऑफिसरनि लाइ मुमकिन न हो त हू खेनि पीटीआई उमेदवार तौरु सुञाणनि। पधिराई मूजिबि आज़ादु करार ॾिनल 41 उमेदवारनि पंहिंजे नामज़दगी कागज़नि में पीटीआई जो ज़िक्र नाहे कयो ऐं न ई कंहिं पार्टीअ सां वाबस्तगी ज़ाहिर कई ऐं न ई कंहिं पार्टीअ जी टिकेट जमा कराई, जंहिं करे रिटर्निंग ऑफिसरनि खेनि आज़ाद चूंड में हिसो वठण जी इजाज़त ॾिनी। इलेक्शन खटण बैदि कानून तहत उहे MNAs रज़ाकाराना तौर ते सुन्नी इत्तेहाद काउंसिल में शामिल थिया। सुन्नी इत्तेहाद काउंसिल इलेक्शन कमीशन ऐं पेशावर हाई कोर्ट जे फ़ैसिले ख़िलाफ़ सुप्रीम कोर्ट में अपील दाख़िल कई। सुन्नी इत्तेहाद काउंसिल जी उहा अपील रद्द कई वई। पीटीआई उन केस में न त इलेक्शन कमीशन में पार्टी हुई, न पेशावर हाई कोर्ट में ऐं न ई सुप्रीम कोर्ट में पार्टी हुई। पाकिस्तान तहरीक इंसाफ़ क़ौमी असैम्बली जे 8 आज़ाद मेंबरनि जी फ़हरिस्त इलेक्शन कमीशन में जमा कराए छॾी आहे। मख़सूस सीटुनि बाबति सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले खां पोइ तहरीक इंसाफ़ क़ौमी असैम्बली जे 8 आज़ाद मेंबरनि जी फ़हरिस्त इलेक्शन कमीशन में जमा कराए छॾी आहे। पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे नुमाइंदे इज़ाफ़ी दस्तावेज़नि समेत मेंबरनि जी फ़हरिस्त इलेक्शन कमीशन में जमा कराए छॾी आहे। ज़रियनि मूजिबि 3 आज़ाद मेंबरनि जा हलफ़नामा अञा ताईं जमा न कराया विया आहिनि। साहबज़ादा महबूब सुल्तान, मुबीन आरिफ ऐं रियाज़ पतियाना परडे॒ह में आहिनि, इन करे संदन हलफ़नामा जमा न थी सघिया आहिनि। उन्हनि 3 मेंबरनि जी पार्टी वाबस्तगी जा फॉर्म अॼु जमा कराया वेंदा। ख़ैबर पख्तूनख्वा असैम्बली तहरीक इंसाफ़ ते इम्कानी पाबंदी ख़िलाफ़ ऐं पीटीआई बानी जी आज़ादी बाबति ठहराव मंज़ूर करे वरितो। ख़ैबर पख्तूनख्वा असैम्बली जो इजलास स्पीकर बाबर सलीम सवाती जी सदारत हेठि थियो। कानून वारे सूबाई वज़ीर KP असैम्बली में तहरीक इंसाफ़ ते इम्कानी पाबंदी मुख़ालिफ़ ऐं पीटीआई बानी जी आज़ादी लाइ ठहराव पेश कयो। ठहराव जे मतन में चयो वियो आहे त गॾियल क़ौमुनि जी जनरल असैम्बली जी इंसानी हक़नि वारी कमेटी पीटीआई बानी जी आज़ादी बाबति रिपोर्ट जमा कराए छॾी आहे, जंहिं में चयो वियो आहे त पीटीआई बानी ऐं संदसि साथियुनि ते केस कानून जी भञकड़ी आहे। ठहराव में वधीक चयो वियो त ख़ैबर पख्तूनख्वा असैम्बली मुतालबो करे थी त गॾियल क़ौमुनि जी रिपोर्ट जी रोशनी में पीटीआई बानी खे आज़ादु कयो वञे। ठहराव जे मतन मूजिबि पीटीआई बानी ऐं संदसि साथियुनि जी गिरफ़्तारी कानून जी भञकड़ी आहे। मतन मूजिबि तहरीक इंसाफ़ हिकु सियासी पार्टी आहे। पीटीआई ख़िलाफ़ को बि क़दम आइन जे आर्टिकल 17 जे ख़िलाफ़ हूंदो। TTP सरबराह नूर वली मसूद जी ॻुझी कॉल मंज़र आम ते अची वई। सिक्योरिटी ज़रियनि जो चवणु आहे त ॻुझी फ़ोन कॉल में नूर वली मसूद पाकिस्तान में दहशतगर्दनि कार्रवाइनि जूं हिदायतूं ॾेई रहियो आहे। ॻुझे कॉल में नूर वली मसूद चई रहियो आहे त अमनो अमान जी सूरत हाल ख़राब करण जा 2 तरीक़ा आहिनि। पहिरियों तरीक़ो इहो आहे त सरकारी स्कूल या अस्पताल खे धमाकेदार मादे सां उॾाइण बाबति ज़िम्मेवारी क़बूल कंदे इहो मौक़िफ़ अख़्तियार कयो वञे त सिक्योरिटी फोर्सिस संदनि घर ॾाहींदी आहे, जंहिं करे हूअ बि जवाबी कार्रवाई करे रहिया आहिनि। ॿियो तरीक़ो इहो आहे त पुलिस फ़ौज ऐं FBC जे वॾनि ऑफिसरनि जे घरनि खे बि तबाह कयो वञे। ॿिन्ही तरीक़नि मां तव्हांखे जेको बहितर लॻे उन ते अमल कयो त जीअं वधीक फ़ाइदो थिए। ॻुझी कॉल में नूर वली महसूद चई रहियो आहे त इन बाबति कंहिंखे बि ख़बर न हुअणु घुरिजे त हिदायतूं हिन ॾिनियूं आहिनि। जेकॾहिं केरु पुछे त पाण ज़िम्मेवारी क़बूल कजो। ॻुझी फ़ोन कॉल में नूर वली महसूद अहमद हुसैन उर्फ़ गट ऐं हाजी साकिब गंडापुर खे हिदायतूं ॾींदे ॿुधी सघिजे थो। फ़ोन कॉल में अहमद हुसैन चई रहियो आहे त पुलिस फ़ौज ऐं FC जे आला अमलदारनि जे घरनि खे धमाकेदार मादे सां उॾायो वञे। कराची में वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जी सदारत हेठि थियल इजलास में 100 यूनिट ताईं बिजली इस्तेमाल कंदड़ वाहिपेदारनि खे मुफ़्त बिजली ॾियण जो फ़ैसिलो कयो वियो।
सरकार 100 यूनिट ताईं बिजली इस्तेमाल कंदड़ वाहिपेदारनि खे मुफ़्त बिजली ॾियण जो फ़ैसिलो कंदे तवानाई वारे सूबाई वज़ीर सैयद नासिर हुसैन शाह खे मनसूबे जो प्रपोज़ल ठाहिण जी हिदायत करे छॾी आहे। सिंध जे घाटी वारे शहर कराची में सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जी सदारत हेठि तवानाई खाते जो इजलास थियो। गॾिजाणी में सूबाई वज़ीर नासिर हुसैन शाह, वॾे वज़ीर जे सलाहकार अहसन मज़ारी, चीफ सेक्रेटरी ऐं ॿियनि शिरकत कई। इजलास खे ख़िताब कंदे सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह चयो, सिंध में 5 लख खां वधीक घर अहिड़ा आहिनि जेकी गिरड खां परे हुअण सबबि बिजली खां महरूम आहिनि। पीपल्स पार्टी जे चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी हिदायत कई आहे त 5 लख बिना बिजली वारनि घरनि खे बिजली फराहम कई वञे। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह चयो त 5 अरब रुपयनि जा फंड्स सोलराइज़ेशन लाइ मख़सूस कया विया आहिनि। सोलराइज़ेशन जो मनसूबो जल्द शुरू करण जी ख़्वाहिश आहे। तवानाई खाते जी टीम मनसूबे जो प्लान तयारु करण में तेज़ी आणे। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह चयो त बिलावल भुट्टो ज़रदारी जो घटि इस्तेमाल वारनि वाहिपेदारनि खे मुफ़्त बिजली ॾियण जो मनसूबो बि तवानाई खातो तयारु करे। सिंध में 50 यूनिट बिजली इस्तेमाल कंदड़ घरनि जो अंगु लॻभॻि 8 लख आहे। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह चयो त सोलर होम सिस्टम विरायो या सोलर पार्क लॻायो वञे। 6 माइक्रो ग्रिड डिविज़नल सतह ते ठाहियूं वञनि। हर हिकु ग्रिड लॻभॻि 75 किलोवाट जी हुजे। हुन चयो 100 यूनिट ताईं बिजली इस्तेमाल कंदड़ वाहिपेदारनि खे मुफ़्त बिजली ॾिनी वञे। तवानाई वारो सूबाई वज़ीर मनसूबे जो प्रपोज़ल ठाहे। वॾे वज़ीर मुराद अली शाह चयो त तजवीज़ आहे त सोलर पार्क क़ाइमु करे हेस्को, सेप्को ऐं के इलेक्ट्रिक खे बिजली फराहम कई वञे। के इलेक्ट्रिक, हेस्को ऐं सेप्को 100 यूनिट ताईं बिजली इस्तेमाल कंदड़ वाहिपेदारनि खे मुफ़्त बिजली फराहम कनि। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह तवानाई खाते खे ॿई प्रपोज़ल जल्द ठाहे खेसि संभालण जी हिदायत कई। उन मौक़े ते सिंध जे तवानाई वारे वज़ीर सैयद नासिर हुसैन शाह जो चवणु आहे त 2 लख सोलर पैनल विरहाइण वारे मनसूबे ते कमु थी रहियो आहे। तवानाई खातो मनसूबो मुकमिल करे वॾे वज़ीर खे मंज़ूरी लाइ पेश कंदो। सूबाई वज़ीर नासिर हुसैन शाह जो चवणु आहे त के इलेक्ट्रिक जा 4,41,483 घर 50 यूनिट बिजली इस्तेमाल कनि था। सेप्को जा 50 यूनिट इस्तेमाल कंदड़ घरनि जो अंगु 1,25,500 आहे। हेस्को जे 50 यूनिट वारनि घरनि जो अंगु 2,29,338 आहे। सूबाई वज़ीर नासिर हुसैन शाह जो चवणु आहे त 100 यूनिट इस्तेमाल कंदड़नि जो अंगु सिंध में लॻभॻि 1.9 मिलियन आहे। सोलर होम सिस्टम 100 वाट जो पैनल, 3 LED बल्ब, 35 वाट जो पखो ऐं 6 कलाक बैटरी बैकअप जो हूंदो आहे। हिकु सोलर होम सिस्टम जी क़ीमत लॻभॻि 20,000 थिए थी। सिंध जे ट्रांसपोर्ट खाते पारां कराची में नवां बस रूट शुरू करण जो ऐलान कयो वियो आहे। सिंध जे ट्रांसपोर्ट वारे वज़ीर शर्जील इनाम मेमण जो चवणु आहे त शहरनि खे बहितर सफ़री सहूलियतूं फ़राहम करणु चाहियूं था। वधीक बहितर सफ़री सहूलियतूं फ़राहम करण लाइ नवां बस रूट शुरू कयूं पिया। सिंध जे ट्रांसपोर्ट वारे वज़ीर शर्जील इनाम मेमण पारां माण्हुनि खे वधीक बहितर सफ़री सहूलियतूं फ़राहम करण लाइ कराचीअ में 3 नवां रूट्स शुरू करण जो ऐलान कयो वियो आहे। पीपल्स बस सर्विस कराचीअ में पब्लिक ट्रांसपोर्ट खे बहितर बणाइण लाइ 3 नवां रूट्स शुरू करण जो ऐलान करे छॾियो आहे। रूट नंबर 13 हाक्स बे खां टावर ताईं 22 जुलाई ते खोलियो वेंदो, जॾहिं त रूट नंबर 12 खे वधायो वेंदो। 23 जुलाई खां खोखरा पार जे बदिरां टावर खां क़ाइदाबाद ऐं कोरंगी रूट हलायो वेंदो, जॾहिं त 24 जुलाई खां बहरिया टाउन खां नुमाइश चौरंगी ताईं इलेक्ट्रिक बस सर्विस जो नओं रूट EV 4 शुरू थींदो। ट्रांसपोर्ट खाते मूजिबि यूसुफ ॻोठ खां टावर ताईं रूट नंबर 8 25 जुलाई ते शुरू थींदो। सिंध जे सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमण चयो आहे त कराचीअ में 9 रूट्स ज़रिए पब्लिक ट्रांसपोर्ट वधाइण सिंध हुकूमत जी पहिरीं अवलियत आहे। सिंध जे ट्रांसपोर्ट वारे वज़ीर शर्जील इनाम मेमण मूजिबि त नवां रूट्स मुतारफ़ कराइण जो मक़सदु शहरनि खे सस्ती, सवली ऐं आरामदह सफ़री सहूलियतूं फ़राहम करणो आहे। सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमण चयो त शहरनि जी सहूलियत लाइ वधीक बसूं आणियूं पिया ऐं वधीक नवां रस्ता शुरू कया वेंदा। शर्जील इनाम मेमण चयो त पाकिस्तान पीपल्स पार्टी अवामी पार्टी आहे जेका बिना कंहिं सियासी फ़र्क़ जे अवाम जी ख़िदमत में यकीन रखे थी। सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमण चयो त अवाम जे मसइलनि जे हल ताईं संदन जाखोड़ जारी रहंदी। वफ़ाक़ी हुकूमत तहरीक लबैक पाकिस्तान विच में ॻाल्हियूं कामयाब थी वियूं। इस्लामाबाद में सुसमा वारे वफ़ाक़ी वज़ीर अता तार ऐं वज़ीर आज़म जे सियासी मामलनि बाबति सलाहकार राणा सनाउल्ला TLP अॻवाननि सां गॾियल प्रेस कॉन्फ्रेंस कई। उन मौक़े ते राणा सनाउल्ला जो चवणु आहे त एहतजाज तहरीक लबैक पाकिस्तान तरफ़ां कयो पियो वञे। तहरीक लबैक फ़लस्तीन मसइले ते एहतजाज करे रही आहे। हिन चयो आहे त फ़लस्तीन मसइले जे हल लाइ कोशिशूं करे रहिया आहियूं। फ़लस्तीन जी मदद लाइ जाखोड़ जारी रखबी। गज़ा लाइ अॻी इमदाद मोकिले चुका आहियूं। वधीक 1000 टन इमदाद मोकिली पई वञे। इमदाद जी नई खेप 31 जुलाई खां अॻु मोकिली वेंदी। राणा सनाउल्ला चयो त इसराइली जंगी ॾोहनि में मुलविस आहिनि। नेतन्याहू दहशतगर्द ऐं जंगी ॾोहनि में मुलविस आहे। नेतन्याहू खे फ़लस्तीननि ते ज़ुल्म करण ते इंसाफ़ जे कटहरे में आंदो वञे। राणा सनाउल्ला चयो त सॼे मुल्क में इसराइली शयुनि जो बाइकॉट कयो वेंदो।
मुस्लिम लीग नून अखबार दानियाल चौधरी जो चवणु आहे त हिन वक़्तु पाकिस्तान में जंगी हालतूं आहिनि। कुझु अंसर मुल्क खे कमज़ोर करणु चाहिनि था। इस्लामाबाद में प्रेस कॉन्फ्रेंस करे नून लीग अखबार दानियाल चौधरी जो चवणु हुयो त IMF सां मुआहिदो पाकिस्तान खे बहितरी तरफ़ वठी वेंदो। संदसि चवणु हुयो त मार्केट में डॉलर जी भेट में रुपए जे मुल्ह में बहितरी अची रही आहे। हिन चयो त सोशल मीडिया ते कुझु अंसर शहीदनि जी बेहुरमती कनि पिया। दानियाल चौधरी जो चवणु हुयो त हिन वक़्तु पाकिस्तान में जंगी हालतूं आहिनि। कुझु अंसर मुल्क खे कमज़ोर करणु चाहिनि था। पंजाब जी वज़ीर आला मरियम नवाज़ चयो त सुप्रीम कोर्ट जे जजनि आइन खे रीराइट कयो। PTI खे इहो ॾिनो वियो जेको घुरियो ई न वियो हो। सुप्रीम कोर्ट जो फ़ैसिलो आदम इस्तेकाम नाहे त ॿियो छा आहे। पंजाब जी वज़ीर आला मरियम नवाज़ लाहौर में तक़रीब खे ख़िताब कंदे चयो त हीअ हुकूमत पंहिंजा 5 साल मुकमल कंदी। संदसि चवणु आहे त मुल्क जॾहिं बहितरी ॾांहुं वधंदो आहे त कंहिं न कंहिं खे तकलीफ़ शुरू थी वेंदी आहे। हिन चयो त जेकॾहिं कंहिं सियासी अदम इस्तेकाम आणण जी कोशिश कई त उनखे फ़ौलादी हथनि सां मुंहुं ॾिनो वेंदो। संदसि चवणु हुयो त ख़बर नाहे हिन मुल्क खे कंहिं जी नज़र लॻी वेंदी आहे। कुझु माण्हुनि जो हिकु टोलो वेही अहिड़ा फ़ैसिला कंदो आहे जंहिं सां तरक़ी जो अमल रुकिजी वेंदो आहे। मरियम नवाज़ वधीक चयो त महांगाई हिकु भेरो ॿीहर थी वेंदी आहे। उनखे वापसि आणणु तमामु घणो ॾुखियो हूंदो आहे। पर जॾहिं नून लीग जी हुकूमत ईंदी आहे त आम माण्हुनि लाइ खाइण पीअण जी शयुनि में घटिताई ईंदी आहे। हिन चयो आहे त कॾहिं बि नाहे ॿुधो त 25 खां 30 रुपयनि जी मानी 12 या 14 रुपयनि ते अची वेंदी। अॼु मुंहिंजो वालिद नवाज़ शरीफ़ रोज़ानो हिदायत ॾींदो आहे त तव्हां अटे जी क़ीमत वधणु न ॾियो। मरियम नवाज़ जो चवणु आहे त महांगाई में घटिताई थी आहे ऐं शहबाज़ खे कुझु ॾुखिया फ़ैसिला करणा पिया आहिनि त उन जा कुझु सबब आहिनि ऐं जॾहिं टैक्स लॻे थो त असांखे वधीक तकलीफ़ थिए थी। परॾेही खाते जी तर्जुमान चयो आहे त कंहिं सियासी जमायत ते पाबंदी पाकिस्तान जो अंदरूनी मामिलो आहे। ॿियनि मुल्कनि खे तबसरो करण खां पासो करणु घुर्जे। परॾेही खाते जी तर्जुमान मुमताज़ ज़हरा बलोच हफ़्तेवार ब्रीफिंग ॾींदे चयो आहे त पाकिस्तान पंहिंजा अंदरूनी मसइला पाण हल करे सघे थो। संदसि चवणु हुयो त पाकिस्तान बनून छावनी ते TTP जे हमले बाबति पंहिंजे ख़दशनि खां अफ़गान उबूरी हुकूमत खे आगाह कयो आहे। हिन चयो आहे त पाकिस्तान में दहशतगर्दी लाइ अफ़गान सरज़मीन जो इस्तेमालु ॻणती जो सबब आहे जंहिं बाबति अफ़गान तालिबान हुकूमत सां ॻाल्हि ॿोल कई आहे। असां तालिबान हुकूमत ते ज़ोर ॾिनो आहे त हाफ़िज़ ग्रुप ख़िलाफ़ असराइती कार्रवाई कई वञे। मुमताज़ ज़हरा वधीक चयो त पाकिस्तान अफ़गानिस्तान सां दहशतगर्द ग्रुप्स ऐं हमले आवरनि ख़िलाफ़ इंटेलिजेंस शेयर कई आहे। असां केतिरनि ई महीननि खां अफ़गानिस्तान सां राब्ते में आहियूं। हिन चयो आहे त PTI बाबति सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले पाकिस्तान जी जुडिशल सिस्टम जी मज़बूती खे ज़ाहिर कयो आहे। पाकिस्तान पंहिंजा अंदरूनी मसइला पाण हल करे सघे थो। ॿिया मुल्क उन ते तबसरा करण खां पासो कनि। परॾेही तर्जुमान जो चवणु आहे त रोज़ाने जे बुनियाद ते परॾेही अफ़गान शहरनि खे डिपोर्ट कयो वञे थो। पाकिस्तान में तरसियल 44,000 अफ़गानी शहरी टे मुल्क वञण जे इंतज़ार में आहिनि। इन सिलसिले में मलाला यूसुफ़ज़ई मां उमीद करियूं था त उन्हनि अफ़गान शहरनि खे जल्द घुरायो वञे। लाहौर हाई कोर्ट पेट्रोल ऐं डीज़ल जे अघनि में वाध ख़िलाफ़ दरख़्वास्त ते वफ़ाक़ी हुकूमत खां जवाब तलब करे वरितो आहे। जस्टिस शाहिद करीम जुडिशल एक्टिविज़म पैनल जी सरबराह अज़हर सिद्दीक़ जी दरख़्वास्त ते ॿुधणी कई। अदालत रिमार्क ॾींदे चयो त वफ़ाक़ी हुकूमत वज़ाहत करे त पेट्रोलियम शयुनि जा अघ कीअं मुक़ररु कयूं वेंदियूं आहिनि। जस्टिस शाहिद करीम चयो त पेट्रोलियम शयुनि जे अघनि में वाध जो तरीक़ो वाज़े कयो वञे। अज़हर सिद्दीक़ एडवोकेट मौक़िफ़ इख्तियार कयो त पेट्रोल जे अघनि में वाध सां महांगाई में वधीक इज़ाफ़ो थियो आहे। हुकूमत पेट्रोलियम शयुनि जा अघ बग़ैर कंहिं सबब जे वधाया वञनि था। ख़बर शामिल कंदासीं टंडो मस्ती मां पोरिया जो लाश हथ कयो वियो। वारसनि क़तल जो शक ज़ाहिर कंदे नोटिस वठण जी घुर करे छॾी। ॻोठ लाल बख़्श कांधरो वासी मोहम्मद सचिल कांधरो जो भुरगड़ी पाड़े मां लाश मिलियो। पोरिया जे पीर हुज़ूरी जे क़ब्रिस्तान में तदफ़ीन कई वई। वारसनि पारां क़तल जो शक ज़ाहिर कयो वियो आहे। वारसनि मुतालबो कयो त IG सिंध ऐं DIG सखर समेत इख़्तियारियूं नोटिस वठी इंसाफ़ ॾियारियूं। टंडो गुलाम हैदर भरसा मासूम नीगरी पेर तिरकण सबब वाह में बुढ़ी फौत थी वई। ॻोठ जमालदीन लाशारी में नीगरी चिंता कोल्ही वाह में
बुॾी फौत थी पई। नींगरी जे वारसनि ऐं ॻोठाणनि पारां लाश जी ॻोल्हा जारी आहे। उन मौक़े ते मुतासिरनि आला इख़्तियारनि खां नोटिस वठण जी अपील करे छॾी। मेहर में ख़ारकूं पटण जे इल्ज़ाम हेठि बासर जो नींगर ते तशदुद वारे वाक़े जो घर वज़ीर नोटिस वठी छॾियो। मौलवी वहाब जतोई जे मुलाज़िम पारां 8 वरहनि जी मासूम ॿारड़े मुज़फ़र लाशारी खे पकड़े राइस मिल्स अंदरि रसुनि सां ॿधी बेरहमाणो तशदुद करण जो घर वज़ीर ज़ियाउल हसन लंजार नोटिस वरितो। घर वज़ीर पारां सख़्ती सां नोटिस वठंदे मासूम ॿारड़े जे तशदुद में मुलविस समूरनि जवाबदारनि मथां केस दाख़िल करे खेनि जल्द गिरफ़्तार करण जो हुक्म ॾिनो वियो। लाड़काना पुलिस धार कार्रवाई दौरान ॿिनि जवाबदारनि खे गिरफ़्तार करण जी दावत कई। पुलिस मंशियात सप्लाई जी कोशिश खे नाकाम बणाईंदे हिकु जवाबदार खे गिरफ़्तार करे संदसि कब्ज़े मां वॾे मिक़दार में मंशियात हथ करे वरिती। पुलिस जो चवणु आहे त ॻुझे इत्तला ते कार्रवाई करे मंशियात विकिरो कंदड़ साबिर अबड़ो खे गिरफ़्तार करे वरितो। पुलिस जो चवणु आहे त गिरफ़्तार कयल जवाबदार जे कब्ज़े मां 1 किलो खां वधीक चर्स हथ कयो वियो। ॿी कार्रवाई दौरान दड़े पुलिस चोरी थियल मोटरसाइकिल हथ करे असल मालिक ज़ुल्फ़कार कलियार हवाले करे छॾियो। ॾहाकी में भोपे ते नींगरी खे लूण मिलियल पाणी पीआरे मारण जो केस दाख़िल कयो वियो। नींगरी रेखा बाई जे पीउ रामलाल जी फरियाद ते जाली आमिल अनिल कुमार ते केस दाख़िल कयो वियो। पुलिस केस दाख़िल थियण बाद जाली आमिल अनिल कुमार मेघवार खे गिरफ़्तार करे वरितो। रामलाल जो चवणु हुयो त जवाबदार जिन कढण बहाने न्याणी खे लूण मिलियल पाणी पीआरियो जे सबबु हू फौत थी वई। इंसाफ़ वारी आलमी अदालत चयो आहे त इसराइल हिकु पॉलिसी तहत फ़लस्तीनी सां माटेली माउ वारो वर्ताव करे रहियो आहे। आलमी इंसाफ़ वारी अदालत जो वधीक चवणु हुयो त आलमी अदालत इसराइल तरफ़ां कब्ज़ो कयल इलाइक़नि ते राय ॾियण जो हक़ रखे थो। इंसाफ़ वारी अदालत वधीक चयो आहे त आलमी कानूननि तहत इसराइल कब्ज़ो कयल इलाइक़नि में पाणी ऐं ग़िज़ाई इमदाद पहुचाइण जो पाबंद आहे। इसराइली कदम फ़लस्तीन जी हक़ खे ख़ुदि इरादियत खे मुतासिर करे रहिया आहिनि। ICJ जो वधीक चवणु आहे त समूरनि मुल्कनि खे फ़लस्तीन जी ख़ुदमुख़्तियारी लाइ गॾियल क़ौमुनि जो साथ ॾियणु घुरिजे। इंसाफ़ वारी आलमी अदालत चयो आहे त ख़ुदमुख़्तियार रियासत जो क़याम फ़लस्तीनियुनि जो उसूली हक़ आहे। इसराइल पारां फ़लस्तीनियुनि जी कुदरती वसीलनि जो इस्तेमाल बि गैर क़ानूनी आहे। परॾेही मीडिया मूजिबि 56 वरहनि जे जनरल जीनी क्रिंगन ख़मीस ॾींहुं हिकु तक़रीब में कैनेडा जी चीफ ऑफ डिफेंस स्टाफ जो उहिदो संभालियो आहे। रिपोर्ट्स मूजिबि कैनेडा जी तारीख़ में जीनी क्रिंगन हथियारबंद फ़ौजनि जी अॻुवाणी कंदड़ पहिरीं औरत बणिजी वई आहे। कैनेडा जी राजधानी ओटा में कैनेडियन वार म्यूज़ियम में मुनक़िद तक़रीब खे ख़िताब कंदे जनरल जीनी चयो आहे त हू इन चैलेंज खे मुंहुं ॾियण लाइ तयारु आहे। परॾेही मीडिया मूजिबि फ़ौजी इंजीनियर तौरु पंहिंजी कैरियर जी शुरूआति कंदड़ जनरल जीनी पंहिंजी 35 सालनि जी फ़ौज कैरियर में अफ़गानिस्तान, बोस्निया, इराक ऐं शाम में फ़ौज जी अॻुवाणी कई आहे। आलमी साइबर सिक्योरिटी फर्म क्राउड स्ट्राइक जे सिस्टम में फ़नी ख़राबी सबबि सॼी दुनिया में इंटरनेट बंदि थियण सबबि बैंकिंग सर्विस फ्लाइट सिस्टम मुतासिर थी रहिया आहिनि। रिपोर्ट्स मूजिबि दुनिया जी मशहूर साइबर सिक्योरिटी फर्म में ख़राबी सबबि माइक्रोसॉफ्ट विंडोज़ मुतासिर थी आहे। मीडिया रिपोर्ट्स मूजिबि इंटरनेट ऐं विंडोज़ में बग सबबि केतिरनि ई मुल्कनि मांचेस्टर, टोक्यो ऐं सिडनी जे हवाई अॾनि ते फ्लाइट सिस्टम मुतासिर थी वियो आहे। रिपोर्ट्स मूजिबि माइक्रोसॉफ्ट विंडोज़ में फ़नी ख़राबी सबबि जर्मनी ऐं ॾखण अफ्रीका में बैंक सर्विस पिणु मुतासिर थी आहे। माइक्रोसॉफ्ट तरफ़ां बग खे दुरुस्त करण लाइ कमु शुरू कयो वियो आहे। ख़बरुनि जो वक़्तु पंहिंजी पुॼाणी ते पहुतो। वधीक अपडेट्स लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awaztv.tv आवाज़ न्यूज़।